أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. तख्ती नंबर 1, मुफरदात। अलिफ अलिफ, बा बा, ता ता ता, सा सा, जीम जीम, हा हा हा, खा खा खा, दाल दाल, ज़ाल ज़ाल, रा रा, ज़ा ज़ा, सीन सीन सीन, शीन शीन, साद साद साद, दाद दाद दाद, ता ता, वा वा, आइन आइन आइन, गैन गैन, फा फा, क़ाफ क़ाफ, काफ काफ, लाम लाम, मीम मीम मीम, नून नून नून,
واو واو. ها ها. همزة همزة. يا يا. صدق الله العظيم.